त्रिवेणी म्यूजिक प्रेजेंट्स म्यूजिक बाय राज शर्मा। चोली में तौन कर लठिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। लठिया कहवा बा। कैसे करत बाड़े ते कंप्रोमाइज बमहिबा अभी तोरा चोलिया के साइज कैसे करत बाड़े ते कंप्रोमाइज। चश्मा चरखा औरी उनकर धोतिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा। लठिया कहवा बा। म्यूजिक बाय राज शर्मा। अशोक अकेला राइटर मुन्ना अखिलेश हो इहे जाने खातिर बाड़े करत कलेश हो। अशोक अकेला राइटर मुन्ना अखिलेश हो इहे जाने खातिर बाड़े करत कलेश हो। हल चल बिना पूछता रे तोर मतिया कहवा बा। जब गांधी जी बाड़े चोली में जब गांधी जी बाड़े चोली में तौन कर लठिया कहवा बा।